रेस तव्हांजी नरमी के हू तव्हांजी ख़ामोशी हुन जी हिम्मत थी वधाए। अख पट रेस छो जो सालार खान कारो नांग थी गुल्लूअ खे बि सालार खान ई मारायो आहे। सूबेदार मूंखे सभु कुझु ॿुधाए छॾियो आहे। जेकॾहिं तव्हांजो रवो ईअं रहियो न त हिकु ॾींहुं सालार खान तोखे माराए छॾींदो। बस दादा न बस, तो अञा हाशिम खान जे हिम्मत खे ॾिठो ई न आहे। भला त पुराणा न आहिनि थींदा। जेकॾहिं सालार मुंहिंजे भाउ खे मारायो आहे त मां बि हुन सां घटि न कंदुसि। अहिड़ो त भयानक मौत ॾींदोसांसि जो राज ॾिसंदसि। हाशिम खान मूंखे लॻे थो त इहा दुई कॾहिं बि बबड़ न थींदी। तूं बसि दुई वांगुरु पियो तूं करे। सालार खान तुंहिंजा 2 माण्हू मारिया, बेगुनाह तां जेल काटिया, बदिले में तां छा कयो? कुझु बि न। हाणे सालार खान जी दिलि वधी वई आहे। तव्हांजी पूरी मिल्कियत ते हू कब्ज़ो कंदो ऐं तव्हां कुझु बि न कंदो। छो तो दुईअ ते तेल हारी जे हीअ बाहि भड़की पई त सुकनि सां गॾु सावा बि साड़े रख करे छॾींदी। दादन फलांद जो वक़्तु अची वियो आहे। या पोइ करे छॾ दादन सालार खे त पंहिंजी तयारी करे असां फलांद ॻाए वॼाए कंदासीं। मतां चवे त हाशिम खान चोरीअ वार करे वियो। ओए ते रखीस दिल ख़ुशि करे छॾी। हूअं बि असांजे औज़ारनि ते ज़ंग चढ़ी वियो आहे। हाणे ही तर बारूद जे ददकण सां ईअं गूंजंदो जो सालार जी निंड ई हराम थी वेंदी। रेस हाणे ॾिसजां दादन जा धमाका। तव्हां बि वञी तयारी कयो ऐं मां बि वञी तयारी कयां। इन ज़ुल्म खे असां पंहिंजो मुक़दर सम्झी बर्दाश्त पिया कयूं पुट। न चाचा, असीं आज़ाद पैदा कंहिंजा ग़ुलाम ऐं क़ैदी न आहियूं। सालार जेको कुझु बि कयो आहे न उनखे उनजी सज़ा ज़रूरु मिलंदी। चाचा तूं परेशान न थी, आउं तोसां गॾु आहियां। अच चाचा त घर हलूं। अच। सोप सीरियल सिंध जाई तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।